जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल युक्ति गायकवाड़ सीजी ब्लॉग में। त कैसे हो आप मन? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, अभी हमन जात हन मार्केट और वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला प्रेस कर लू, जेकर से मोर हर एक वीडियो के नोटिफिकेशन आप ला मिलत रहे। तो चलो मार्केट जाए के बाद मिलथन। संगवारी हो, मैं हा पार्लर पहुंच चुके हों अपन बाल ला कटवाए बर, और ये आंटी मोर कंघी करत हे अभी। और मैं संगवारी हो बाल ला एकर सेती कटवाहूँ, काबर कि डॉक्टर बोले रहिस मोला, मोर बाल बहुत ज़्यादा झड़त रहिस, तो मैं डॉक्टर घर गे हों तो बोलिस बाल रखे के कोई मतलब नहीं है, पूरा बाल ला कटवा दे करके। तो देखो अभी मोर बाल कट चुके हे, कैसे दिखत हे बताओ। बोलिस डॉक्टर कि बहुत छोटे कर दे तभी ठीक रही, वरना बहुत ज़्यादा फंसी और जल्दी मतलब टूटही पूरा बाल ह करके। तेकर वजह से मैं कटवाए ल पड़िस हे मोला। मोला खुद अच्छा नहीं लगत रहिस संगवारी हो, लेकिन कटवाए ल पड़िस। संगवारी हो, देखो मोर हेयर कट हो गए हे और हमन आहन मॉल, एक दिन आए रहेन वही वाले मॉल आहन, तो देख सकथो आप मन ह। तो चलो मैं आप मन ला अंदर मिलथों। संगवारी हो, देखो मोला ये टॉप पसंद आए, कैसे दिखत हे बताओ। और पापा एती ट्राउजर्स देखत हे और मम्मी अउ कुनाक्ष पता नहीं संगवारी हो कहाँ हे, वही मन ला देखत हों मैं ह। और मोर न्यू हेयर कट कैसे लगत हे आप मन बताहू। संगवारी हो, हमन एती बर्तन वाले सेक्शन में आहन और मम्मी मन ओती बर्तन देखत हे। चलो मैं आप मन ला दिखात हों। देखो बर्तन वगैरह देखत हे और पैन वगैरह भी है यहाँ, तावा वगैरह। तो चलो कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ए मेर बिलिंग करात हे पापा ह। अब मॉल बंद होए के समय हो गए संगवारी हो, हमन ला बहुत रात हो गया आज। संगवारी हो, अब हमन घर जाथन। पूरा खरीद डरे हन। और ये टमाटर सॉस ला मैं हा हाथ पे पकड़े हूँ, क्योंकि ये कांच हरे और बहुत ज़्यादा रात हो गए है, 10 बजने वाला है। तो चलो आप मन ला मैं बाद में मिलथों। संगवारी हो, देखो पूरा सामान पैक कर डरे हन हमन हा। इतना छोटे से थैला दे संगवारी हो, एमा आत भी नहीं रहिस हे, फिर भी हमन रखे हन। और हमन सोचे नहीं रहेन कि हमन इतना सारा सामान ले डरबो, लेकिन सुपर मार्केट आबे और सामान नहीं लेबे त का फायदा। और नहीं लेन करके बोलबे, फिर भी लेवा ही जाथे सामान ह। तो मैं संगवारी हो, हमन ए मेर गुपचुप खात हन। सूखा चाहिए। सूखा ले। बाकी तो सूखा ले। 1 केजी। संगवारी हो, दही गुपचुप। संगवारी हो, दही गुपचुप खाथे ना मन। चलो मैं भी खात हूँ। संगवारी हो, पापा गुपचुप नहीं खाइस हे, काबर कि ओला खाना ज़्यादा बाहर के खाना पसंद नहीं है, तेकर वजह से, लेकिन हमन ला बहुत पसंद है। संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ और आज की वीडियो ला मैं यहीं पर एंड करत हूँ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला प्रेस कर दू, जेकर से मोर हर एक वीडियो के नोटिफिकेशन आप ला मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।